Join Cell Academy, Goa's best coaching for IIT, JEE and medical exam preparations for class 7 to 12. Register today for Cell Talent Search exam for class 6 to 12. Admissions are now open for repeaters medical batch for NEET 2022. I have not received the written investigation. I may be a guest. I am not the host of this. So, जे डिपार्टमेंटाचे काम आसात, he must be given some extraordinary powers by the administration, the government. So I will really have to find out. Department and interference झालं ना. No, he is also आमचो जो कॅप्टन ऑफ पोर्ट्स असता, तोच आमचो ह्या डिपार्टमेंटाचो कॅप्टन आहा. मिनिस्टर आणि पॉवरफुल कोण आहे मग तुमच्यापेक्षा पॉवरफुल नाही मला आय विल हॅव टू रिअली फाइंड आउट वेदर आय एम आन्सरेबल टू द फेलियर्स ऑफ रिवर नॅव्हिगेशन and the ferry boats when it is in the middle of sea. जावं बाकीचे कितें गोष्टी प्रॉब्लेम जाता तेन्ना तुमी जबाबदार. प्रॉब्लेम आसात आणि जेन्ना सक्सेस येता तेन्ना इट इज अ पार्ट ऑफ कॅप्टन अँड कॅप्टन मे बी गिवन सम एक्स्ट्राऑर्डिनरी पावर्स टू डिक्लेअर अँड डिसाइड अबाउट ऑल दीस थिंग्स. तुम्ही सीएमा कडे बी व्हरतले हो विषय ताका इन्फॉर्म करतले. डेफिनेटली CM should also realize this. So when I am a host, I am treated as a guest in my own department. तुम्ही कन्सल्टूच करू ना फंक्शन प्लॅन. ना फंक्शन प्लॅन करता आसतना केलें ना. तेरेखोल फेरीची चौकशी करपाक लायल्या ती गजाल खंय व्हडली सिरियस न्ही. तेरेखोल हांवें इन्क्वायरी मागलेली आसा. दे वील कम आउट विथ दॅट. वी आर टेकिंग ऑल दॅट केअर. इट इज नॉट हॅपनिंग एवरी नाव अँड दॅन. आफ्टर उदकान बंद आसा जर जाय जाल्यार इमिडिएटली देर आर इक्विपमेंट्स टू गेट देम ऑन दी शोर. इमिडिएटली वी प्रोवायड देम दी असिस्टन्स. आतां उदकान असले न्ही, समुद्र जेन्ना खवळलेलो आसता तेन्ना आमची दिशाहीन जावन वता तेन्ना आमी हाडनात. प्रुडंटा खातीर लौकीक शिलकार आनी ओमकार फळारी.